देख सकता नहीं कि जौन पलंग के जगह अलग अलग सामान के तितिर बितिर कर दिहल गइल बाटे और समझ जाए कि एमे से तमाम सामान चोरी भी हो चुकल बा और कुछ सामान के उलट पलट के तरह रख दिहल गइल बाटे। हमनी के देखावे के प्रयास करतनी सन और तमाम देखते बाइक भी एजे लागल रहे और टैंक जौन स्थिति बाटे टैंक के स्थिति देख ली के तरह बाटे। हम नजदीक आके तनी देखाई चोर बा इससे जल गांव के लगे सीआईडी ना लगी तल हम दिन में चोरी ना बा पौजेब बा हमार पायल बा कान में सामान केस में अथी रहुए साड़ी रहुए। बिल्कुल देख सकता नहीं यहाँ के लोग बता रहे बनी कि मैं बिहौती साड़ी रहुए एमे से बहरी के चोर घर में चोरी हुई तो बहरी के चोर ना आई गाँवे के चोर आई। चाची के कहना में चाउर भर के रहुए चाउर के भी लेके चल चाउर भी ले गए चाउर आटा दोनों भी ले गए चाउर दोनों ई कहाँ से फिर नहीं चौरा आइल ये आइल इनका नैयर से आइल रिश्तेदारी से बताइए मुंह का निवाला भी छीना ना लागत रहा एकदम माने कट जात रहे। और हमनी के अभी बानी से उपस्थित लक्ष्मीपुर में जौन की तमकुही राज 331 विधानसभा के अंतर्गत आवेला और अवश्य बता दी के उचित कार्रवाई करे के चाहिए। ऐसे ही होइत कि दहशत ना फैले क्राइम कम होखे बिल्कुल इहे चाहिए प्रशासन ने यह मांग बा जौन ये लोग नुकसान भइल बा ओके पकड़ गए। लक्ष्मीपुर से हाथवा के सटे ग्राम सभा बा लक्ष्मीपुर में हमनी के बानी सन और देखा दी कुल लगभग एकरा से लगभग 3-4 गो मतलब लगभग 100-200 मीटर के बाद 3-4 गो घर बाड़ी सन और एकरा सटे एगो घर बाटे मतलब शांति इलाका में बाटे। और यही घर में हम बता दी कि सब है कि 31 तारीख के जौन दिन के बात हुए और यहाँ 600 मीटर दूर बिहारी चौक के पास में पड़ेला और यहाँ लोग के घरे केहू ना रहुए गार्जियन मर्द मानुष केहू ना रहुए और दिन में ही दिन दहाड़े भइल बाटे और प्रशासन के आवेदन भी दिया चुकल बाटे लेकिन अभी तक कोनो कार्रवाई नहीं के प्रशासन और यही तरह चचरा बांध के चल गए बाड़ो और 31 तारीख के घटना है और घटना स्थल पर चूंकि प्रशासन की टीम भी पहुंचल बा लेकिन कोनो कार्रवाई नहीं के देख सकता नहीं कि हम लगे आके तनी के दिखाई तो डोरी के बांधल बाटे सेम यही तरह परिवार जन के लोग बता रहल बानी लो और यहाँ से हमनी के चर्चा भी करम सन कि चोर आखिर यही तरह बांधले बा और हमनी के जब यहाँ के परिवार के जब लोग आयल बाटे तब एकरा के खोल के अंदर में गइल बानी लो और चोर यही तरह घुसल बाटे। हम अंदर के दिखावे के स्थिति प्रयास करम सब देख सकता नहीं कि जे एजन के लोग बानी लोग वाला केहू घर ना रहे ताला देख सकता नहीं कि सब तितिर बितिर यही तरह भइल बा यही तरह स्थिति में रहल बाटे और तमाम हमनी के पहले तो चलते नहीं रूम में देख सकता नहीं कि बाइक के स्थिति बिति सामान हो चुके बाटे एने ओने चोर बहुत सातिर चोर लोग बाटे और परिवार जन से भी हमनी के बातचीत करब सन। यहाँ लोग के देख सकता नहीं कि सामान के जौन ड्रेसिंग होला ड्रेसिंग से भी सामान चोरी हो चुकल बा और प्रशासन अभी तक मौन बा कोनो कार्रवाई नहीं कर भइल। अभी यहाँ लोग के परिवार में 3 आदमी बानी लो हमनी के जांच बातचीत करम सन यहाँ लोग से। अच्छा बताइए कि कहिया के बात है चाची बुध के दिन के का चोरी भइल बा घर में हानि के घर में ये जन हई बाटे तवन मंगलसूत्र हुए तो बिल्कुल देख सकता नहीं कि मंगलसूत्र हुए मंगलसूत्र भी चोरी हो चुकल बाटे देख सकता नहीं एमे नहीं खे यही में पौजेब रहुए नाक में कर हुए और देख सकता कुछ पैसा भी बाटे पैसा हुई तरह चोर छोड़ दिल बाटे पौजेब जन बातन की और कौन चोरी भइल बा 2000 रुपया चोरी भइल बाटे और टैंक के तरह खुला छोड़ के टैंक में से और कपड़ा बिहौती साड़ी गइल बा जौन नथी नहीं के तुरल तो माने चल गइल बाटे तो देख सकता नहीं बहुत और पलंग में से का चोरी भइल बा और टैंक में के जौन दुल्हन लोग के साड़ी रहेला जौन शादी के बाद होकेला साड़ी जौन दियाला अंगना में उ साड़ी यहाँ लोग चोरी बा देख सकता नहीं। पलंग की स्थिति बहुत सातिर लोग चोर बाटे और हमनी के वो घर में भी चलम सन वो घर की स्थिति दिखाएम सन लगातार हमारे साथ बना रही कैमरामैन और बहुत स्थिति दयनीय बाटे और यहाँ लोग के सब लोग लगभग हमनी के जानकारी करम सकी यहाँ लोग कारण मिलो देख सकता नहीं कि एजन के जौन पेटी बाटे पेटी के भी खबर दिया गया बाटे और प्रशासन मौन बा काहे से कि प्रशासन एमे कार हुए यही बैग में यहाँ लोग के ओम रहुए और ओम भी चुरा कि मुंह के नवाला जौन के अनाज हमनी के खानी सन वही के पेट भर जाता चोर ऐसा साथी चोर लोग बाटे कि बीखो भाव के साथे साथे अनाज के भी चोरी हो गई बाटे देखी और सामान के तितिर बितिर कर दिया गई बाटे बिल्कुल। अब हमनी के चलते नहीं आंगना में यहाँ से तमाम हुए तो रहुआ लोग कहाँ रहो लोग वो घर पर रह जा। अच्छा ये एजन से रहुआ वो घर के दूरी कितना दूर बाटे लगभग बस बिहारी चौक अबे पानी घर देखते हैं जी वही जगह घर बा मतलब आधा कुछ पड़ जाई हाँ आधा कुछ नहीं है ओकरा से कम पड़ी हाँ तो ये रोग लोग कब पता चलबे कि हमरा घर में चोरी भेल कब बजे रोग लोग ना मिलोगे हमनी केनो जैसे 7 बजे गइल बन जा सुबह खाना खा के
रह गेल में जावे के रहनी दोपहरिया और ना में दिक्कत है जी तो हम ना होइनी कहनी जे अब 2 बजे जाही के बा तो तनी रुक जा तनी तब जाए अच्छा तले हम 3 बजे आइल बनी खादर छीटे के रहुए सांझी खानी सांझी खा धान में खादर छीटे कर दिया हाँ अच्छा त आवत तानी त चाचरा बान्हल त चाचरा कहतनी 2 जगह बान्हल बा त एक जगह काहे बान्हल बा जी खोला तनी तले ताला लौक जाता ताला जो छिटाई रुके हाँ वही जे छिटाई रुए केवाड़ी सटा दिया रुए तो ऊ केवाड़ी पहले नहीं खोला तो देखत तनी तो हई ताला खुलल बा तो ई घर में देखत तनी तो पूरा सामान छिटाइल बा तब हम देखत के अब जीव हमनी के डरा गए दूध की मन एकदम मन के जन तीव्र गति में बढ़ गए अब हमनी के रोवे लगे तो सारी लोग जितना मोहल्ला में के रहुए सारी लोग दौड़ के आगे देखल बा अच्छा हाँ एप्लीकेशन वो लोग थाना में देला बन कि ना हाँ दियाइल बा है ना पुलिस प्रशासन पहुंचल रहे जन दुआरी पर ग्राउंड हाँ रिपोर्ट काल आई रहल काल आई रहे लोग हाँ एप्लीकेशन कई रोल देला लोग काल के काल ही दे रहे काल के हमरे तो 4 बजे के की घटना परसों के हो हाँ परसों 12 बजे के काल वो लोग एप्लीकेशन देने लोग हाँ काल लाइनी जाए मेला में जैसे बाजार आनी लोग सब लोग मेला में व्यस्त हाँ रहे तो काल लाइनी जाता अच्छा तो अभी तक मैंने का आश्वासन मिला प्रशासन की तरफ से मैंने क्या कहता लोग पुलिस हाँ जांचिंग कहते होता जांचिंग होता हाँ कहते अच्छा। रहुए लोग आराम से रहे लोग जांचिंग हमनी के करब जा और वो लोग का लगता मैंने शक के ऊपर लगा तो पहले से कोनो से केहू से जाति दुश्मनी हो गया हमनी के केहू से दुश्मनी केहू से झगड़ा नहीं खे ना हमनी शक के ऊपर लगा था अभी ना केहू हमनी के शक नहीं खेला अच्छा हाँ। रोवा का लगा था कि गांव के चोर हुई लोग कि दूर के चोर हुई लोग तो प्रशासन से नहीं हो रहा बा कि रोवा लोग इन गरीब के थाना में गईले पर सतावी ने लोग तो गरीब के मदद तो करी ग्राउंड पे पहुंच के खाली मुंह से काला से ना हुई रोवा लोग काम करी और लगातार हमने के दिखावे के प्रयास हमारे घर में 4 ही लोग हैं। 4 ही लोग ये कितना लोग उपलब्ध रहे वो घर है वो घरे 3 ही लोग उपलब्ध थे, माता पिता और हम तो काम पर चले गए अच्छा और बहन भी है। कहाँ काम करी रहुआ वही जगह घर के आगे ही अपना काम कर रहे थे। अच्छा रहुआ मैंने अपन निजी काम होते रहे नहीं निजी काम नहीं हो रहा था, मजदूरी कर रहे थे। अच्छा हम लोग तो गरीब आदमी है, कर डेली खाना पीना है। जी बताइए हम लोग तो डेली खाना पीना हमारे घर में क्यों ना रहुए क्यों ना रहुए। अच्छा ताला मार के चले गए। हम लोग का जाने कि दिन में चोरी होगा। अच्छा तो 4 आदमी लोग मैंने परिवार में अभी फिलहाल में 4 ही लोग, 2 मेरे भाई हैं। तो पता रहुआ कब पता चल गया हमारा पता चलो जब काम करो तो हमारे घर के एक पड़ोसी आदमी बताए जब माता जी खादर छीट के गौवी नहीं खादर नहीं छिटाई रहे। माता जी हमारे आए तो घर फोन किए तब हमारे पास एक पड़ोसी है वो हमसे बताया तब आवेदन आवेदन दिया गया। थाना पर नहीं चौकी पर दिए हैं। चौकी इंचार्ज साहब आए भी थे, देख के गए। का आश्वासन दिला बनी हुआ के आश्वासन दिला बनी कि आप लूज रहिए, हम लोग कार्रवाई कर रहे हैं। बाकी अभी तक कोई सूचना नहीं मिला है पुलिस चौकी से। अभी रउआ ई का लगा तो समझ कि रउआ गांव के चोरी बटे लगभग रउआ घर से एकदम मैंने हमरा लगा था कि शांत इलाका में ई घर बटे गन्ना खेत जब उपज हो गई बटे तो जौन बाड़ी के जौन गांव के घर बाड़ी से तुम दिखाई नहीं के देत तो रउआ का लगता है गांव के चोर बारन से कि दूर के चोर ये गाँव के चोर है। गांव के चोर प्रशासन से का मांग बटे जगह अधिकारी लोग से बताई प्रशासन से ये मांग बाकी वो जे चोरी कैले बा पकड़ाओ आ हमनी के जन लूटल गइल बा उ हमनी के मिलो, मुंह के निवाला छीनल बा उ मिलो हमनी के। हाय रे चोर देख सकता नहीं कि यहाँ के जो अनाज रखल रहा तौन भी चोर चुरा ले बड़े। यहाँ लोग घटना पता लगल 3 बजे करीब में तो बड़ा प्रशासन के भी टीम पर से जे जगह सदस्य रहा परिवार के जौना घर में चोरी भइल बा घर के परिवार के लोग से हमनी के बातचीत करिए सन और ये हमनी के कहनाम बाटे कि प्रशासन बिना मतलब के कोनो जमीनी विवाद के मैटर होता तो थाना पर जैसे परिवार के लोग पहुँचे तो तुरंत वो लोग एक से बिना ग्राउंड पर पहुँचले मैटर के जनले आम पब्लिक के 1 से 51 में चलान काट दिया जाता है। लेकिन ऐसा जौन घटना घटल बाटे चोरी वाला गरीब के समझ 1-1 रुपया गरीब कहाँ से व्यवस्था कितना मेहनत करके यहाँ लोग बता कि हमनी के डेली कमाया खाए वाला आदमी ऐसा जबले हमनी के कमाएम से ना तबले खाएम से कहाँ से इतना समझ कि क्षति भइल बाटे कि पूर्ति के करी। आखिर प्रशासन चाही तो परिवार के सामान मिल सकता, न्याय मिल सकता। अगर प्रशासन हमरा लगता कि प्रशासन कहीं ना कहीं मौन बा एजन तमकुही राज थाना के और एजन क्षेत्र पड़ोसिया बानी रउआ का लगता है इतना बड़न घटना हो गई बटे समझ जाई देखी चाही आज जौन गहना लोग नुकसान बा चोरी भइल बा और बिल्कुल। अच्छा रउआ के लगता था कि मैंने अदर जे पड़ोसी लोग बढ़ले बटे ये लोग के काहे से जानकारी भइल जौन गन्ना उन्ना बोल बड़ी से ओके वजह से कि कौना के वजह से अब मान ली ये चारों ओर से घना पेड़ बड़ी सन जौन भी पेड़ बा एबरा गन्ना भी उगल बा मक्का भी रोपाइल बा सब बा एजा जी। ये लोग 2 जगह घर बा, एगो ई घर बा एगो गाँव में बा तो अनजान के आवता तो गांव के लोग ये जानी कि घर के हुई चाहे केहू रिश्तेदार हुई और मान ली दरवाजा खुल रहे
खुल के घुस गइल बा लोग। बिल्कुल अगर ठुक ठुकातो बा कोनो आवाज आवता त केहू न कही कि चलो घर में कुछ करत होइलो, घर में उलो होइलो उ कोनो जे कांटे ठोकत होइलो आ चाहे कुछ तूर फोड़ करत होइलो उहे लोग न होइलो। बिल्कुल लेकिन जे एकदम जेन्युइन जानता उहे ए लोग के चक्कर में पड़ल होई। आ या तो घरे पहले आइलो गइलो होइलो, हाँ। पूरा व्यवस्था देख लो कितना ये- व्यवस्था बा यहाँ लोग के। ये लोग के पूरा नजर में आदमी रखले बा कि कब जाता लोग कब आवता लोग, माने 24 घंटा ये लोग के फेर में ये लोग हाँ। बारह लोग तबे हुए तर काम आ भइल बा। कब वो आदमी उजा रहता तो यही में 2-4 गो लोग होई तब ही क्राइम भइल बा। सीआईडी के साथे भइल बा। हाँ एक ना भइल। तो रउआ मने के नहीं मन लगता यहाँ लोग के निर्णय मिल पाई, मान ली कि प्रशासन तो अब 2-4 दिन के बाद ई बतिया भुला जाई तो लोग के नजर में ना आई। तो रोड नहीं खी बिल्कुल। तो उजागर करे ना, बार बार उजागर करे तो प्रशासन लग जाए के लोग लग जाइबे करी। अगर प्रशासन सूत जाई तो हमनी के जगावे के काम करम सन और अपना चैनल के माध्यम से हम ई देखावे के प्रयास करम ग्राउंड पर रिपोर्ट के कि प्रशासन परिवार के तरफ से कितना काम परिवार खातिर कितना प्रशासन तैनात बाटे, का काम कर रहल बा। हमनी के तमाम रउआ का मांग करम प्रशासन से ई जन के हम प्रशासन से ये मांग करे कि जे जे क्राइम कैले बा ओके पहले पकड़ल जाओ जी आ ओकरा बाद से ओकरा से भरपाई करावल जाओ। बिल्कुल। तो यहाँ के का नाम बा कि जे चोरी कैले बा वो चोर के प्रशासन चाही ताकि उ चोर जौन बातन के साथी जे चोर के टीम बाटे उ लोग पकड़ा जाई और उ लोग के उचित कार्रवाई कइल जाई या वही लोग से असुलाई। यहाँ के का नाम ही बा तो जे भी देखता तो हम चाहेम कि वो सब शेयर करी ताकि ये तरह के फिर से घटना घटित ना होके और इस सबके लगे खबर पहुँच जा, प्रशासन के टीम के लगे भी पहुँच जा। देखला खातिर बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।